निर्मिति वासुदेव शाश्वत अभियान वसई संकल्पना सदगुरु चरणराज्य पाध्य काका जो सत्य आहे परिपूर्ण आत्मा जो नित्य राहे उदितम ज्ञाने जया पूर्ण नरः गुरु पूर्णानन्दगुरुसमर्थ अखण्ड आत्मा अविनाशि दत्त तया पदीला वितीजे स्वचित्त ब्रह्मा प्रमासोरिति ते कृतार्थ पूर्ण आनन्दगुरुस्समर्थ कृतिस्वप्न सुशुक्तिसाक्षी सो निर्वितारे सकला निरीक्षि दीक्षि परिजासि न से निजार्थ पूर्णानन्दगुरुसमर्पी स्त्री सर्वयैव सुमाजि व्यापू निराहे चितयासि राजे विभावे नरहो कृतार्थ तु पूर्ण आनन्द गुरु समर्थ जे दृश्यते रूपनसे जयाचे दृश्यान्तराहे अधिकारि जाचे स्वरूपतो चि अविनाशी अर्थ पूर्ण आनन्द गुरु समर्थ शासिकेता न च देववेजे स्वरूपतस्थ प्रभुषेष्जे स्वयं प्रकाशे जगिजो परार्थ पूर्ण आनन्दगुरुसमर्थ समर्थ नि सर्वत्र हि कर्तारिकेना वार्ता करिजो अपार्थ पूर्ण गुरु समर्थ अनन्य भावे भजता अनन्य लभ्यप्रभुजो न च होयि अन्य सन्यस्य सर्वे क्षणतारणार्थ पूर्ण गुरु समर्थ मागे तुकारामतयासि दत्त देवासुदेवा करुणी निमित्त ए स्तोत्र चिह्मात्रा समर्थ न्याया हराया सकदानर्थ गाणगापुरे अष्टराश सत्तावेशशकामदी उदेले है आदि व्यादि हरे हरे पुरी अवधूत चिंदा श्री दत्त